अपन सखी पूछो तारी कि ये सखी तहर पति देव दिल्ली नौकरी करे गई रहन आ कोरोना महामारी फैलल बा तो वहाँ के ठीक बानी कि ना तनी बताओ हमरा के कि हमार जीजा जी हमार पाहुन कैसन बड़े तनी फोन को साफ साफ बताओ कि वहाँ के सुरक्षित बानी कि ना। तो देखी सखी अपना सखी से कैसे बताओ तारी फोन पर सुनी सब है भैया। आवताने पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, आवताने पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, जुलुम कैलस हो करुणा ए सखिया, जुलुम कैलस हो करुणा ए सखिया। बंद भइल फैक्ट्री बंद भइल रोजगार हो, पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। हाँ बंद भइल फैक्ट्री बंद भइल रोजगार हो, पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। बात नाय छूटा देसा वाके कोना कोना सखिया, बात नाय छूटा देसा वाके कोना कोना सखिया, जुलुम कैलस हो करो